জয় বিজয় মাই দেবী প্রেম সাগর সাকিরা মন্ত্রী কুমার রামলতা যতীন্দ্র মোহন পারমিতা যশোরিয়া কান্ডারি কন্যা দত্ত হরি সমীর কুমার চিন্তা দেবী সরানন্দ অনন্ত রানী হরিকন্যা যারা যে কোনো ঘরের অনুষ্ঠান থাকে তাহাকে বাসাবই 10 নম্বর বুঝে আলু নাম জানু নকুল সরকার রামদাস স্বপন নম অর্জুন সরকার জিতেন্দ্র নম রতন নম শুভঙ্কর দাস মরণ দাস টোটাল সারি টোটাল 24 পরিবারে 18 জন ভোটার আজকে বিভিন্ন দল থেকে আমার দলে যোগদান করবে। আচ্ছা স্লোগান দে 24 পরিবার শুনে 24 পরিবারে 18 জন ভোটার নবভোটারকে কোন দলে আমাদের 58 আধুনিক বিধায়ক 58 জন 24 পরিবার 18 জন ভোটার 58 এবার স্লোগান বন্দে মাতরম বন্দে মাতরম বন্দে মাতরম বন্দে মাতরম বিজেপি জিন্দাবাদ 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 বিজেপি জিন্দাবাদ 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 নরেন্দ্র মোদি জিন্দাবাদ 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 জানাই স্বাগতম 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 জানাই স্বাগতম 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 বন্দে মাতরম বিজেপি জিন্দাবাদ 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 নরেন্দ্র মোদি জিন্দাবাদ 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 জানাই স্বাগতম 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 জানাই স্বাগতম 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 বন্দে মাতরম বন্দে মাতরম বলো বলো ভারত মাতা কি জয় বলো বলো ভারত মাতা কি জয় বিজেপি জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ নরেন্দ্র মোদি জিন্দাবাদ ধন্যবাদ সবাইকে অনেক অনেক ধন্যবাদ। बेले बेले हामै मारगो तानि खांके तिनि सेंगरो अमरपुर देवबारिगो कायसा गोबांमा पद्रे पद पार्टीनि सीपीएम नि तिप्रामो थानि अरनिगो 24 परिवारनि आतन्न भोटार ताबुक जेन खाइगे सिनि दादा और अमरपुरनि कायसा बरम गोनां दादा बेलेके सामंग काहाम तांनाय सिनि रनजित दादा एमएलए सिंति किने अर जयन खाइखा मखे अरनो जे ताबकनि मोदीनि हामारिनि लामागो के बुसिसाया दंया जतनो सिसाखा ते तिप्राहागो मोदी हाय हामारि रनाय मोदी हाय खारियकनाय के भारतवर्षको पार्टी करिखो ए मोदीनि बिसिंति सिंनुखा त्रिपुरागो गोबां परिवर्तन माने सिंनुखा लामानि होइदे रमै जतो स्किम रौदि न फन्दे ग्यास फन्दे दै फन्दे बेबा फासिनतैनो बिक्रा खांग्रानि रमै गोनां जरातै सिगे सियानि रमै रोंगिया जरातै जतो फासिनतैनो मोदीनि थानिगो हामारि गप्लं तंगानि बागैनो दिनै सिनि जनतार ब्रुं ब्रुं खालायगै दाबो बिजेपिनि लामा सफायखा कारण क्लियर कैसा पिक्चर दंगो जे ओ त्रिपुराहानो एकमात्र मोदीनि बिसिंति बिजेपिनि सरकारनि बिसिंतिनो कैसा तंगसां हामारि रैमानाय आबनि बिसास बायनो दिनै जतो फायगो ते आबनो जों बास्तबताव नुक्तंमानि बागैनो दिनै अर्जन खेखि आबनि बागैनो दिनै बरंनो त्रिपुरामथानि फायनो सीपीएम फायनो जों खाबाय खबाय नाम सगैनागो ते कैसा कक स्राय स्राय कक ओ त्रिपुराहाव कुनो अपोजिशन पार्टी करै अरनिगो अपोजिशन पार्टी त्रिपुरामथा थांनाय 2023 बर गठन खायखा बियाबा 23 लास्ट फाइटिं बर जेता सामानि बरंनो निजेनो बटनि वैलिडिटी डेट अलरेडी फिक्स खायजा केस लास्ट फाइट वैलिडिटी खतम आबनि बागैनो दुइटा बाय इलेक्शन बर करिखा ताबो अरनिगो साना थांखां खांके विदाउट कन्टेस्ट सिमानो आबनि बागैनो लार्जेस्ट नम्बर मानै सिं अरनिगो पास बखायखा बसकांनि साल 2024 हायनो ओ त्रिपुराहा दुइटागोनो हायनो ते बिपुल भोट बायखे जों हायनो मोदीनो गिफ्ट रफिनाय मोदी इंडिया तेवाइसा हायनो हायफिनाय ते लंग टार्म और बीजेपी सरकार गठन कायनाय भारतवर्षनि बरक जनता नायगो शांति उन्नति आबनि बागैनो शांति उन्नतिनि रक्षा दारक नंखा मोदी आबनि बागै मोदी हेतु मुमकिन है आबनो जों जत सारा त्रिपुरानि बरक या सारा विश्ववासिनो आबनो जतनो अनार खायगै ओ सामुनो जों यासाकजा अबहायनो दिनै अर देवबारिगो सिनि अर गोबां माता खुबुखग्र अबहायके ब्रुं ब्रुं खायगै जयन खायतों खायमानि हामबाय जतनो जों कयनाय जरा तंसानि जारा
themrangai suak sakni sagai bulainai toklainai bini nok khororai bini rabar bagan khokrnai do nironi live buma thinango belai khe monak abni bangai doro doro ni roki philei phaidi te kaisa dofarang kai mung naraknai jotodin porjonto oroni go tipramo thani bumungte te tipramo thano lead khainai sini product ji sini MDC babu bo oro tongsak o dofarok walaimung bulaimung thaglia khanai abni bangai tipramo tha kemake sini dofarok ni tongkasang phainai tipramo tha jepro oroni bai thangnai aprono tipra sarungni tong halok gesang hamari kuplung manai abni bangai jotono tabo tipramo tha tongnai do burung burung khlai BJP go join khaimani sing nukha jotono hambai